मन बताओ कैसे लगत हे फुग्गी। अबे लगे बगल छोड़ साले, मैं तुहर मन सनाक पक गया हूँ, मोर दिमाग खराब कर सकते हैं, तेरे बकर बकर करा सकते हैं। मैं कहा रहे मस्त चटनी हुई एक नंबर वाले सी, लेकिन इमे कहाँ साले जाके घोड़ा दाना डाल दे, देख लो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरे चलेश मंडावी, सब मन के स्वागत है चलेश मंडावी ब्लॉग में। संगवारी हो, मैं ही आज पाटन जाता हूँ, ठीक है। तो हमारे यहाँ भाई भाभी मन जाते और मामा भी जाते, ठीक है। तो मामा गाड़ी नहीं चला सके, करके ओकर भी तबीयत ठीक नहीं ना। अब अगर हो सकते दिखाऊँ मैं, नहीं तो नहीं दिखाऊँ। तो अभी ओकर यहाँ जाहूँ, फिर ओकर मन बाद ना मतलब मैं यहाँ बाइक में लेके जाहूँ, ठीक है। तो पहले ओकर यहाँ मैं चले जाता हूँ। तो संगवारी हो, मैं आ गे मामा के घर, देखथन का करते, का करत हो गो? चलो ना, हो गए तैयार? नहीं जा। देखो हमन ह आ गेन ये बाबू के घर, चैतन्य के यहाँ, मामा के घर आ गए। रुक ना जी, रो मत ना, देख ना, वीडियो बनाते। ए, रोवत यार, बोले नहीं देत मोला। त अबे दे, मामा तैयार हो गए है, मामी तैयार होथे, ओकर बाद निकलबो हमन। आ हो जाही चैतन्य है ना जी, यही गाड़ी चलाही अब। टोपी वाले शिकारी बन गए, शिकारी, का बोलथे, महाराजा। राजा को कर बेटा महाराजा। तो चलो बस अब यहाँ से निकलथन, ठीक है संगवारी हो। काबर जाथन बताओ, काबर नहीं बता। ए, काबर रोथस अतक रे? हे, काबर रोथस दे? रोवत का हस तेला बताबे। ए, गाड़ी के एवरेज पता नहीं है, वो पेट्रोल एक एक कनक बाजत कहा था, मामा हला हला के देखत हवे। वीडियो बनात हवे, वीडियो बनाना तो मोर काम है ना बेटू। तो तैयार हो गया, अब मामा गाड़ी चलाही। अब हमन बैठ के नहीं जान, नहीं, यहाँ दे गाड़ी चलाही भैया, यहाँ दे है। कहाँ बुलाओ मन लागे? ना जी, हाँ। वो निकलेगा तो गाड़ी का आवाज आथे। तो चलो अब निकलथन संगवारी, ठीक है, पाटन के ओकर वीडियो बनात हूँ, फिर पाटन के दिखाऊँ, बांध के छपा के। संगवारी हमन जो अभी डिस्कवर में जाने वाला है, एदे वाले में, तो का है ओकर टायर वायर मन थोड़ा ठीक नहीं बोलत हवे है ना, तो तीन झन जाना मुश्किल है, तो ओकरे सेती ना हमन ए वाला गाड़ी में जाबो, अभी साइन में जाबो, सिग्नेचर में। तो अभी यहाँ से हमन ओमे रिफर होत हवन, शिफ्ट करत हवन। संगवारी हो, हमन निकल के जाए बर अभी हमारे रोड में हवन। अब नान चिक बर टूटे के यहाँ घुसरे। चुपचाप घुसरे हवे। मस्त हवा खा, चुपचाप बैठे, मस्त मजा लेवत हवे। दिखा दे, देख, देख, हाथ में धरे हो। अरे, हमार मामा गाड़ी चलात हवे, हमार मामा ह बेचारा अस्वस्थ है, फिर भी गाड़ी चलात मस्त है। हाँ, अभी मामा को ठाड़ी से क्या है, मामा को थोड़ा ज्यादा खा ले बेचारा। एक ओकर लइका तक भारी संगवारी हो, हमन ह भी आगे हवन, ये पाटन में हवन। अब ये तो हमर भूरी टकली है। ये भूरा का। अब ये तो भूरा है टकली। रे, खेक खेक। रोवत हावे। ये रोवत हावे, वो हाँसत हावे। तब संगवारी, अब एकर मन के का का काम है पता नहीं। अभी चश्मा पहन के कर देता है, देखना। खुद बन डाकू मंगल से। तो संगवारी हो, ओकर बर जल्दी जल्दी काम करत हे, फिर ओकर बाद जाओ। संगवारी हो, एकर मम्मी पापा ह अंदर के हवे, ओकरे सेती मोर कर हवे अभी। अब देख, परेशान करके रखते लइका। कैसे दिखत हवे, देख के बताओ। भूरी है। ये निकाला देख संगवारी हो, एक इतना दिक्कत देथे। आप मन बताओ कैसे लगत हे फुग्गी? अबे लगे बगल छोड़ साले, मैं तुहर मन सनाक पक गया हूँ, मोर दिमाग खराब कर सकते हैं, तेरे बकर बकर करा सकते हैं। तो वीडियो देखा दो का का कर सकते हैं। भूरी, भूरी, अब भारी खेलत हे संगवारी, देखो भूरी भारी खेलत हे। मोर कर ही त रोवत रहिस, अपन माँ कर के त एकदम खेलत हवे, नाचत हे। देख बोतल गिर जी, देख ज्यादा मत हिला, ए, बोतल गिर जी, ज्यादा मत हिला, देखा ना तेल। देखो भारी खुश लगे हो, का बात। ओ, चुप, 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 चुप। अरे यार, बहुत ही कोनो नहा ले। कहाँ? चिकन चिल्ली भात। कहाँ है कहते? कैसे बंद कर दे जी, मैं? तो यही वो हॉस्टल है जहाँ मैं पढ़त रहे हावों, 10वीं तक यहाँ पढ़ाई करे हावों। अब अभी मोर भांचा पढ़थे इहिचे। अब ये बहुत बड़े मैदान है, इसके पास हमन खेलन क्रिकेट, फुटबॉल वगैरह। अभी जो ना तालाब है, ठीक है, जो पार्क बना है, तो ओकर ऊपर ना टपरी हावे ना, तिहाँ हमन ना भारी मछली पकड़न। जतना मन सब संगवारी संगवारी आ रहे फर्स्ट साल, फर्स्ट टाइम आ रहे हैं, तो एकदम मछली अच्छी पकड़न संगवारी, एकदम मतलब ना का बोलथे यार, बाल्टी बाल्टी मछली भर भर के खान भारी। अतक मछली रहे। तो आप मन ला बता दूं कि ये है पाटन के करे हरे, का बोलथे, कॉलेज। ये देखो, ये हरे। साला आँखों का घुस गया यार। कॉलेज वाली टूरी मन मत देख, कहा तैसे लगथे मोला, आँखों का घुस गए। अभी यहाँ पाटन शहर के, हमर डहा शहर के सबसे बड़े कॉलोनी हरे, यहाँ वीडियो बना रहा हूँ एक आध दिन में। और देखो संगवारी, भूपेश कका जब से हे बने हवे, तब से मस्त अच्छा खासा बना दिस पाटन ला, मंत्री बने तब से। हमार गाँव वाला हरे तेकरे सेती। ही ही ही। अब यहाँ से जामगाँव ले देखो, भूपेश कका देख, हमन ला देखा था, भूपेश कका है वो दे, ताम्रध्वज मंत्री साहू है। तो जामगाँव ले 20 किलोमीटर है, कहा गुंडरदेही 12, यहाँ से 67 किलोमीटर है, भरार गब्दी होने जाना है, गब्दी भरार 16 किलोमीटर। हमन आ गए तब ये मन दास बेघर। जाओ काका, बाय बाय बाय। वाह मोर चश्मा जी। संगवारी हो, हमन आ गए पाटन से घूम घुमा के। हमन पता नहीं यार, मोला जबरन के जबरन में लेगे रिहिस कोई का। देख, मोला लेगे रिहिस तो कोई मतलब नहीं जाने होइस का है, लइका भला पवाइस कुछ नहीं, सही बतात हूँ। संगवारी हो, मैं पहले भी हाथ पैर धो लेता हूँ, ठीक है, फ्रेश हो जाता हूँ, काबर के ओकर बाद मोर लिए कुछ खास है। त संगवारी हो, आप मन ला जो मैं बोलत रहेंव ना कि कुछ खास है करके, तो का खास है बताऊँ का? तो ये खास ये हरे संगवारी हो, हाँ, देख सकत हो का का हे, जलेबी हे, जलेबी हे, समोसा हे अउ बड़ा हे। तो संगवारी हो, आप मन कही कि एक खास वाला का है, खास वाला का बात है? त मैं बता देंव भाई, भूखा आदमी बर एक ठन दाना बहुत कीमती होथे कथे। मतलब भूखा आदमी जो चीज़ मिल जाथे, तेही बहुत बड़े होथे ओकर लिए बोलथे, है नी? मतलब नहीं यार, प्यासा आदमी के लिए एक बूंद काफ़ी है, ऐसे बोलथे नी, तो उसने सेम। बहुत भूख लागत हे, घूम घाम के, हाँ यार, ओकरे सेती तो बस हो गया है। और वैसे भी रोज रोज थोड़ी खाल मिलथे, घर में थोड़ी बनाता रे भैया मन, ओकरे सेती। तो मैं खा लेता हूँ, ठीक है, एकदम फटाफट ब्राह्मण टाइप के, ठीक है, ब्राह्मण टाइप खा लेता हूँ। फिर ओकर बाद आगे के ओकर वीडियो दिखाता हूँ, ठीक है, ओकर बाद आगे बढ़बो वीडियो में हमन ह। त जेन जेन ला खाना हे ते कमेंट करके बताओ, ठीक है, तो हमन के घर पार्सल करो मैं। संगवारी हो देखो, तो मैं पहले जलेबी खा देता हूँ, ठीक है, बढ़िया है। और खा के देखो कैसे होते हैं। और ठीक है, तीसरा आखिर अब वापस करवा देता नहीं खाई। मैं कहा रहे मस्त चटनी हुई एक नंबर वाले सी, लेकिन इमे कहाँ साले जाके घोड़ा दाना डाल दे, देख ले। सर, देख ना, तो ओकरे सेती यार साले, चटनी नहीं भैया, सागे सिरा गे जाने, घोड़ा दाना सिरा गे, लेकिन साले समोसा देख ना, सुखा गे, देख। सुखा गे है, और घोड़ा दाना तक सिरा गे। अरे, काय खाना खाबे दे तो रसा वसा जरूर होई ते पानी डालन दे। पानी खाबे का? पानी डालन दे मैं। पर बना कौन? ऐसे का? ले कहीं नहीं। चटनी मजेदार नहीं यार, चटनी डालना जाने, चटनी जगह में मैं सब्जी डाल दे है। थोड़ी बहुत का बोलथे, घोड़ा दाना है। ओकरे सेती मजेदार नहीं आता है। काम है। अच्छा तो मैं सूखा सूखा खा लेना जिसने बड़ा समोसा ला। तो संगवारी हो, भले कि बने नहीं लगिस हवे सब्जी हा, लेकिन हाथ हा बिल्कुल चटा के देख ले, जरूरत नहीं पड़े। देखा रे, तेरी मजाक मस्ती बात है नहीं। अब संगवारी, मैं एक ठन एक्सपेरिमेंट करके देखूँ कहा था, एक ठन का करूँ, सिलेंडर ले लेके ना भोरी बार सोचा था, रात में पर ठंडा लागथे नहीं। एक घाव जला दे साले, मस्त जिंदगी भर कभू ठंडा नहीं लागी, मस्त। तो चलो संगवारी, अगर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करहू, चैनल सब्सक्राइब जरूर करहू। तो मिलथन एक और नए वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, हाँ।